बसुरिया बीना। गैया रोए दाई वो कन्हैया बीना, गैया रोए दीदी वो बसुरिया बीना, गैया रोए। गैया रोए दाई वो कन्हैया बीना, गैया रोए दीदी वो बसुरिया बीना, गैया रोए, गैया रोए दाई वो कन्हैया बीना, गैया रोए दीदी वो बसुरिया बीना, गैया रोए ना। गैया रोए दाई वो कन्हैया बीना, गैया रोए दीदी वो बसुरिया बीना, गैया रोए ना। तो इसने मारबे सारा बेटा। देख ना, ये धार मतोल जाथे, ये धार मतोल जाथे। नहीं, मैं तोला पूछथों, अभी तक तोर मिर्गी नइ कटे यार? मिर्गी नइ होय। काय? बाफू रे। ए! अरे मिर्गी अउ बाफू लगे जाथे रे भाई, एके रे भाई, एके रे। एके? मैं ननद भौजी होही कहत रहेंव। ए! कस भाई लोकचन? काय? तोरे आदत रद्दी हे का, रद्दी हे का रे? आदत के रद्दी नइ होय। काय? आदत के चिखला हे। चिखला हे। चिखला वाला। एला सुधारे कर, सुधारे कर। सुबह लेगहूं बढ़ई करा। हाँ। सुबह बढ़ई करा लेगहूं। बढ़ई करा? हाँ। काबर? आदत ला सुधारही। चुप! वो लोहा टिपा यार, भैया करे बोला। नहीं रे, ये दिल के बात ला कहाथों, दिल के बात ला भाई। आ? दिल? काला कथे दिल रे? ते जानथस भांचा दिल ला? नइ जानस, अभी लइका हस, नइ जानस, नइ जाने। मैं एक ठो चीज ला जानथों। काला? ए लइल, ओकर बिल कथे। अइसे मार मारों ना, फोकला साफ हो जाही। अभी तक तो लाइन के बीच पटा हे सर, बाँचे छावे। आ? अरे ये दिल से बात कहाथों, आत्मा से दिल कहाथों, समझ गए? दिल? हाँ। अरे दिल एक मंदिर है, दिल एक मंदिर है, उसकी मूरत हो तुम। भगवान कसम माईलोगन, बहुत खूबसूरत हो तुम। ए! अइसे मार मारूं ना, फोकला साफ हो जाही, समझे? ओला बात करना हे तो दूर से बात नइ कर सकस। त दूर से बात नइ करों तो का ओला जाके चपकथों? ए, ए, ए! वइसे नइ बोले जाय। दिल ये कोठा है, दिल ये कोठा है, और तुम उसकी भैंसी हो। भगवान कसम माईलोगन, झउहा झउहा गोबर देती हो। ए! तैं मार खाबे खाबे, मोला मार खाबे रे पागल, हैं? तैं उल्टा पुल्टा जाके बोल सकते हैं। वो कोन हे जानथस? कोन हे? वो सती नारी हे, सती नारी रे भाई। ओ, सती नारी हे, तब आधा रात के लोटा पकड़ के घूमत हे। ए, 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 ए। सती नारी काला कहे जाथे? काला कथे? सती नारी जो सुबह शाम नहाए अगर जाथे भगवान के जगह में, हाँ। अपन पति ला पलई करही, हाँ। अउ सुबह शाम ओला मान्यता दिही ना, हाँ। ओही ला कथे सती नारी, समझे? वो कुछ बोल देबे ना, हाँ। शराब दी, शराब दी बाबू, भजन लाग बोला। वो शराब दी तो हम पी देंगे। वो पियो शराब नहीं रे, कुछ ओकर दिमाग खराब हो जाही ना, हाँ। भस्म कर दी, भस्म हमला। ओ, तोला भस्म कर दी, अउ मोला भस्म पितामह कर दी। भस्म पितामह वाला एक काम हे। कइसे? ओकर आवाज ला सुने भाई। हाँ। न जाने आमा के डाल में बइठे कोयली, आहा। अइसे कुहकथे। हाँ। ओकर आवाज ना मोर घर के बाई के आवाज लगिस लोकचन। भौजी? हाँ मोर भाई, एक काम हे। हाँ। ते जा, अगर तोर भौजी होही ना, हाँ। वापस ले आबे, हाँ। तोर भाभी नइ होही ना, हाँ। ते तुरंत आके बताबे मोला भैया नइ होत मोर भाभी कहिके। ते जल्दी जा, मैं खड़ा हो जा। हाँ, जाता हूँ। ए, हेलो। ए, हेलो। जल्दी चलो। ए, भैरी हे का भांची? चार दिन के नवरंगी जवानी। सुन ले गोरी मोर बात ला, अही बुढ़ापा जही जवानी, अउ गिन गिन पोहावत रहिबे। ये जवानी डरे नहीं माँ अउ बाप ला। बाप ला। ये जवानी डरे नहीं माँ अउ बाप ला। बाप ला। ये जवानी डरे नहीं अउ दिन अउ रात ला। ये जवानी लहर पुनिया। पुनिया। तोर खोपा में डारे फुंदरा। फुंदरा। तोर झुमर झुमर रे। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला फार डारे। चिकनी जवानी लहर पुनिया। चिकनी जवानी लहर पुनिया। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला फार डारे। तोर झुमर झुमर रेंगना छाती ला फार डारे। अतका मेहनत करे रे, बेकार हो गे रे। या चिकन चेहरा वाली गोरी, अउ तोर कान में हवे बाली। गली में जब चलथस गोरी, तब बज जाथे। चेहरा ले पर्दा ला हटा देना वो। तोर नैना में नैना ला मिला लेना यार। तोर चेहरा ले पर्दा ला हटा देना। ओकर चेहरा ले पर्दा ला हटा देना, ओकर चेहरा ले पर्दा ला हटा देना, ओकर नखरा वाली, ओकर चेहरा ले पर्दा ला हटा देना, ओकर नखरा वाली, ओकर चेहरा ले पर्दा ला हटा देना, ओकर नखरा वाली, ओकर चेहरा ले पर्दा ला हटा देना, ओकर नखरा। ए, हेलो। ए, हेलो। हेलो। ए, ये दाई रे, थू रे। बाबा रे। मुँह ला पैसा फाट ले रे। थू रे। दाई। एकर साइलेंसर फूट गे हे रे। त तो कैसे धुआं निकलत हे रे, कहा तू? हत रे धोखा, ओकर पाछू हे रे, मैं ओकर आगू हे कहा तू? त तो कहा तू, अभी 4 नहीं बजे हे रे, अउ शंकर भगवान के संग ह कैसे करत हे? ए, नोनी छबिलाल। ओइसे कोई, कहाँ जात हस, कहाँ जात हस, कहाँ जात हस? नाश्ता करे। नहीं, मैं तोला पूछथों, ओइसे कोई इंसान चिल्ला जाथे यार? का हो गे? ते कोन लगे जगह जाके, ए नोनी छबिलाल, नोनी ती कथा छबिलाल कथस? अरे पागल, छबिलाल मोर नाव हे। तोर नाव हे? तोर दादा के नाव हे? ओए। हट! उल्टा पुल्टा बोले जाके हो जाएगा। हाँ? अभी जात हूँ। जल्दी जा। ए, रास्ता छोड़ दे रहा हूँ, भागे बर। ए, तुमन नहीं सुनो का दीदी डौकी? अरे, एती फिर रे। ओए? एती फिर। ए बड़े। का हे? मैं नहीं फिरों भाई। काला? दीदी मन देखत हे। रे! ओ फिर नहीं बोला तोला। वापस आ, मोढा वापस आ। ते तो फिर रे कहे तो मैं। ए, कस भाई, हाँ? कोई इंसान हे, कोई माईलोगिन के कोई इज्जत नहीं यार। नहीं, इज्जत हवे जी, अभी पीका फूटत हे। चुप! पीका वाला, ते गे हस ओ जगह। हाँ। का बोले, उल्टा पुल्टा बोलथे तुझसे? हैं? अरे देखे ना, तो माईलोगिन होतिस ना, हाँ। तो कैसे बोलथे? कैसे? हाँ भाई, हम माईलोगिन कहे चिल्लावे से के। हाँ। ए बाई, तुमन नहीं सुनो का वो कथो? का ए भैया? ये में चढ़ जा तू। ओ हाँ, कही रे तो कहा। ऐसे चिल्लावे चले जा। ए, ए, तुमन नहीं सुनो का बहिनी? ऐ काई भैया, काई गा? अब ये दाई, ये हाथ मोला कतना प्यार से बोले, कैसे उतान पड़ गे कथों। ऐ भैया, ऐ भैया, ऐ सुन ना गा। ये दाई गौकिनी मार से, अई कि तो, ये दाई, अई भैया, गौकिनी मार से दाई, ये तो आँखी कान ला छटका दे हे वो। मैं का करों दाई, गौकिनी मार से, मैं कोन ला बलाऊँ ये भैया? अई भैया, मैं कहाँ जाऊँ दाई, मैं कोन ला मार से बलाऊँ? अई ये भैया, ये भैया, ये दाई, अई एकर मुंह डाहर गेजरा निकलत हे गा दाई। अई ये भैया, भैया, अई ये भैया, अई तोला कइसे लागत हे गा? मोला घुरघुरासी लागत हे वो। अई मार से, मैं हा कतका सुंदर पूछत हँव, तोला कइसे लागत हे भैया कथों ना, त मोला घुरघुरासी लागत कथे ले। ए भाई। अई काय भैया, काय बता ना गा? 12 बज गे रात, अउ नारी के जात, हाँ। अउ अतेक बड़ सुनसान जंगल में, हाँ। ते हस अकेला, हाँ। अउ मैं हूँ अकेला, हाँ। बनती ते। अई ये भैया, अई तोला का बोलना हे, साफ साफ बोल ना गा ते हा। नहीं, दुख सुख के बात ला गोठिया लेतेन का कथों। अई अइसने बोलत हस गा? ए भाई। अई का ये? ओ। अई का होगे गा? ये कइसने करथे दाई? अई ये भैया। हट रे रोगहा। हत रे गड़ौना। हत रे रोगहा, तोर जांवर होतिस। ये का ये दाई? अई ये भैया, अई तोला का बोलना हे, साफ साफ बोल ना गा ते हा। ओ, तोर बिहाव हो गे हे? ये दाई, मोर तो बिहाव नइ होहे भैया। के झन लोग लइका हे? तोर चाल देख। अई मार से मैं तोला जान डारे गा, अई मार से तोला जान डारे। काला जान डारे? ते हा मोर ऊपर नियत ला गड़ियात हस गौकिन। तोर ऊपर नियत ला गड़ियात हूँ। ता? नियत ला नी गड़ियाय के रे दोकही। नहीं, त काय करत हस ते हा? मैं हा तोला लाइन मारत हों रे। अउ देख ना, भकाभक झड़कात हे। नहीं, त तोला चुम्मा ले हूँ। अउ ये दीदी मन का कहत हे, बने होई दई, रोगहा ला मारिस तो अई, कहत हे। कही काबर नहीं, कही काबर नहीं, कइसे हो दीदी मन? ये भाई। अई काय गा? अरे दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। अरे वाह। I love you darling. चल हट। अरे दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है, और जो डौकी लोग के मार खाता है उसका तकदीर बन जाता है। अई भाई के वो, अई मार से दीदी हो, ए बस्ती भर आके रोगहा ला मारो, एकर तकदीर अउ बनही। बस्ती भर के कइसे मार दिही? अई का बनी मारही? जेला जेला बनही ते ह मारही। जेला बनही ते मारही। ए भाई। अई काय गा? ते मोला मारे हस? अई मारे तो हवों। एक बार छू के देख। अई। अरे एक बार तो छू के देख। अतना मार खा डारिस दाई, एकदम सही में। हम भी महतारी के बेटा हैं। अई दुनिया में कथे दाई, महूँ बाप के बेटा हूँ कहिके। हम तो दुनों के मिंझरा के बेटा हन रे। एक बार तो छू के देख। अई का बोले गा ते हा? अरे एक बार छू के देख। ये भैया, तोर रस्ता में ते जा, समझ गे ना, मोर संग लागे मत करे कर। एक बार मार दे तो मार दे। हाँ। अभी छू के देख तो रे। अरे छू के बोलथस ते हा? छू के देख। काय करबे, काय करबे, काय करबे, काय करबे, काय करबे? ये मन कइसे हाँसत हे रे, टूरा ला बने मारत हे कहा दे। ए ह मार नहीं होय, हमर दुनों झन के प्यार हे। भाई। अई काय गा? ते मोला मारे हस? अई मारे तो हवों। अगर मोर टावर बर जाही ना। नहीं त कइसे करबे ते? मोर दिमाग खराब होही। हाँ। जा रे टूरी, तोर बोर्री ला खींचहूँ रे। जा रे रोगहा, तोर नाव के चूरी उतारों रे भड़वा। जा रे टूरी, तोर डौका ढकौवा ल ठेसहूँ रे। तोर नाव के सिंदूर पोंछहूँ रे रोगहा। जा रे टूरी, तोर ममा दाई माखुर चाबही रे। तोर मुरई भांटा ला टोरहूँ रे दोकहा। जा रे टूरी, तोर डोकरी दाई के गोदरी ल दसहूँ रे। तोर दूध फर्रा रोटी ला खाहूँ रे भड़वा। जा रे टूरी, तोर डोकरा दादा के चड्डी ह चिराय, ओला सूजी म सिलहूँ रे। हाय, ये कोई गारी हे दाई? हाय, अइसने कोई गारी होथे वो? देख ना, भकाभक झड़कात हे। बड़ा हे चड्डी सिलइया। ए भाई। अई काय गा? ते मोला मारे हस? अई मारे तो हवों। अगर मोर दिमाग खराब होही ना। नहीं तो कइसे करबे ते हा? एक मुटका मारहूँ तो लइका हो जाबे। का बोले? ये दाई, कहाँ चल दिस वो ये रोगहा? अब ये दाई, आई, अब येला का हो गया? आई। हाँ, लागिस रे। आई गौकिन ईमान से दीदी हो, मैं हा धक्का के मारे, पीरा के मारे गौकिन ईमान से दाई। मोर छाती हा पीरा गे हे दाई। अब ये रोगहा हा हाय लागिस रे कथे ले बता। अइसने कही त छोड़ दिही का थोबे गौकिन ईमान से। चल ना मैं तोला ना आज पुलिस थाना में भर्ती करहूँ ना, तोर मजा आ जाही गौकिन। कहाँ जाबो? कहाँ जाबो? चल ना, आज तोला ना जेल के सजा खाबे ना त अच्छा लगही। ए भांची, के भांवर होही तो गिनती लगाए रहे हैं। गन लेबे वो। ए लपचन। का हे जी? कहाँ जात हव जी? हमन हे? हाँ? अरे, हमन महासमुंद जात हन। का बर जी? कोर्ट। काय करे कोर्ट बर? यहाँ बड़े-बड़े बुजुर्ग सियान मन बइठे हे, भइया मन बइठे हे। हाँ। ओदे पाका दाढ़ी वाला बाबा भी बइठे हे। अच्छा। लेकिन हमर फैसला नहीं कर सकिन। का के फैसला जी? आय? काय के फैसला? हमन काबर जात हन जानथस? नहीं जानत हँव, बताबे त जानहूँ। ए बाई सन कोर्ट मैरिज होय। तोर जइसने पाए तइसने बोलत रहिबे, हाय ते हा। इसने नहीं मारबे ना रे। अई चल ना तोला ना, अब ना तोला हमर गांव के सरपंच कर लेहूँ त तोला पता चलही, हाँ। इसने नहीं मारबे ना। अई कब नहीं मारहूँ? मैं हा तोला कतका करथों प्यार। ये ले। अरे चल, अब कहाँ जाबे ती, हाँ? ए लोपचन। का हे जी? कहाँ जात हस तक जान गा? बहुत दुख के बात हे भाई। काय दुख पर गे तोला? अब ये दाई, येला कउखर रोवासी आ गे, देखो, हाय। शरम तो लागथे सियान, ये दाई। मत रो बाबू, मत रो गा। ये दाई, कइसने करथे वो? ए बाई के दिन आगे लकठा। हाँ। एकर डौका चल दिस भट्ठा। या। ए पहिरे हे चड्डा। ऐसे। एकर जगह जगह हे अड्डा। हाँ। अउ एकर पाछू में परे हे ए लोकचंद लबर सट्टा। अच्छा। काला बताओं भाई। का होय जी? हमन पंचायत जात हन भाई। पंचायत काय कर जात हो? ए बाई के आँखी नहीं दिखे तो पेंशन पैसा बर जात हन। जइसने पाए तइसने। अइये भइया सरपंच। काय वो? अइये आ तो गा। का बर वो? इदे आए हों रायपुर ले। कम से कम चाय ला तो पियन दे तहन जाहूँ। बाप रे, आधा रात के तो डौकी चाय बना के देत होही गा। त नी दिही वो? हाँ, हाँ। अपन के बाई आधा रात के दिही, पोहाती रात के दिही, 3 बजे रात के दिही, जतकी जान मांगही, ओतकी जान दिही ना जी, चाय बना के। अइया ना भइया। त जाए से लगही वो? अइया तो गा। ले ठीक हे। काय वो? अई सुना त भइया। हाँ। जब ले ये मोला, मोर से मुलाकात होगे गा, गौकिन मोला हलाकान कर डारे भइया। का बर हलाकान करत हे वो? अई ओकर मोर जो खाली झगरा होगे त होगे भइया। हाँ। अउ ऊपर से मोला काय बोलथे जानथा? ये बाई तोला एक मुटका मारहूँ त लइका हो जाबे कथे गा गौकिन। इसने किस तोला अतका झन के सामने में? ईमान से भइया वो इसने बोल दिस गा। ए लोपचन। तमड़ा उल होगे जी, चिमनी बुझा गे, तमड़ा उल होगे। डोकरी के भोरहा में डोकरा ला धर डारे। क्या, क्या? अच्छा, तो सब पेट मुठ। ए बाई ला काय कहिस? काय करे तोर ऊपर? ए बाई ला? हाँ। साला पंच? अबे, साला पंच, सरपंच कथे। मस्के? ए, मस्के की? नमस्ते कथे, मस्के नहीं कहे। इला तो देख, हैं? सरपंच चुनाव में जब खड़े होइस भइया हो, तो 2 लाख पैसा मैं दे रहे हों। लास्ट में चुनाव ह 2 दिन बाचे रहिसे, अउ काबर रात रात के भितरोंठी दे लागथे, पैसा ह सिरा गे। ओकर बाद फेर मोर करा आइस, अउ मोला कथे जोक्कड़, ते 2 लाख पैसा दे रहे, वो तो सिरा गे, 2 दिन बाचे हे चुनाव ह, अगर पैसा नहीं बांटबो तो हार जाहूं, अइसे किहिस गा मोला। मैं सोचे हों दिमाग से, अरे मैं सरपंच चुनाव में खड़े करे हों, अगर हार जाही रे, दू झन लोग लइका हे, शरम में मर जाही केहे हों। लास्ट में भइया हो, पैसा खोजे हों, पैसा नहीं मिलिस। लास्ट में मोर डौकी के साया ला गहना धर के पैसा दे। अतका बेइज्जती मत कर सामने में। ए बाई ला काय काय किस भाई बता तो। एला के का? एक मुटका मारो तो लइका हो जाही के। हाँ। वो कैसे होही? हॉस्पिटल में होही। हॉस्पिटल में दुनिया होथे। ऐसे सामने में कैसे कह देते? ये काबर टिर टिर करत हे रे? ये टिर करत हे वो। बता सोझ भाई। भैया हो, एकर जैसे अगर सरपंच बना दहू, तुंहर जितेरा गांव ला ना खिदिर मिसिर कर दिही। काबर? 5 लाख के काम आही, 1 लाख के काम करवाही, 4 लाख ला झड़का दिही, भट्ठी में जाके परे रही। सरपंच, हाँ। मैं ये बाई ला बोले हूँ, एक मुटका मारहूँ।